जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। इस समय के बड़का खबर के बात करबो बेमेतरा ले। बेमेतरा म कल एक हत्या होए रहिस हे, घर म घुस के एक हत्यारा ह एक महिला के हत्या कर दे रहिस हे। तेकर बाद बहुत बवाल भी होए रहिस हे, ओकर बर काफी धरना प्रदर्शन करे गए रहिस हे गिरफ्तारी ला लेके। तेन म बड़े घटनाक्रम अभी आघू आवत हे। जेन अपराधी रहिस हे, जेन आरोपी हे, तेन ला बेमेतरा पुलिस ह बालोद ले गिरफ्तार कर ले हे। त आप मन ला बता दन के बेमेतरा के घटना हे, कल लूट के नियत से एक आरोपी ह घर म घुस गए रहिस हे और वहां लूट के विरोध करे के कारण महिला के हत्या कर दिए गए रहिस हे। रिंकी जैन नाम के महिला के हत्या हो गए रहिस हे। हत्या के बाद जैन समाज और परिवार के लोगन लाश ला सड़क म रख के चक्का जाम करके विरोध करत रहिन हे और लगातार आरोपी के गिरफ्तारी के मांग करत रहिन हे। एमा एक बड़े घटनाक्रम अभी निकल के आगू आवत हे। जेन आरोपी हे, तेन ला बालोद ले गिरफ्तार कर लिए गए हे। गिरफ्तार होए के बाद आरोपी ह यहू बात ला स्वीकार करे हे कि वो अउ कई ठन हत्या कर चुके हे। त ए समय के बड़का खबर आप मन ला बतावत हन, बेमेतरा ले जेन हत्याकांड होए रहिस हे कल, जेन ह काफी चर्चा म रहिस हे, तेकर आरोपी ला गिरफ्तार कर लिए गए हे। अउ आरोपी ह ये बात ला स्वीकार करे हे कि वो चार अउ हत्या करे हे। ए विषय म अधिक जानकारी बर हमर सहयोगी टुमेश हमर संग जुड़त हे। टुमेश, मैं आपसे ये जानना चाहत हूँ कि अभी पूरा घटनाक्रम का हे? बिल्कुल, मैं आपको बता देना चाहूँ, ये जोन पूरा घटना जोन रहिस हे, 4 नवंबर के शाम कन 7 बजे के घटना रहिस हे, 7 से 8 बजे के घटना रहिस हे, जेन म एक अज्ञात चोर द्वारा जेन हवय जैन परिवार के घर म जाके चोरी के नियत ले घुसे रहिस हे और चोरी नइ कर पाइस हवय, तो जेन महिला जेन रहिस हवय, ओकर चोरी के भैया, ओकर तवा से अउ धारदार हथियार से ताबड़तोड़ हमला कर दिस हे, जेकर बाद महिला के मौत हो गई रहिस हे। अब बिल्कुल आप ला बता देथन कि परिवार वाले मन जब चीख पुकार सुनिस हवय, तो महिला ला तत्काल साजा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र लाइस हवय। वहां पे डॉक्टर ओला मृत घोषित कर दिस हे, जेकर बाद जेन शव हवय, ओला मरचुरी में रखवा दे गे रहिस हवय। जी अमन। त मैं जानना चाहत हूँ कि जेन ये अभी आरोपी ला गिरफ्तार कर लिए गए हे, काबर के ऐसे बात सामने आवत हे कि पहले भी चार अउ हत्या के घटना ला ये आरोपी ह अंजाम दे चुके हे, त ये अकेला अइसना हे कि एकर संग म पूरा गिरोह ह काम करथे, एकर विषय में कुछ जानकारी होही त बताओ। हाँ, बिल्कुल। कल के जेन माहौल बने रहिस हे साजा ब्लॉक जेन देवकर मा, जहाँ पे ये हत्या हो हे, जेन जैन दंपत्ति, जेन जैन परिवार के जेन महिला, जेकर ऊपर हमला हुआ हवय, त ओकर थाना बुलाए रहिस हे, ओकर बाद थाना बुलाए के बाद जेन हवय, पुलिस वाले मन के द्वारा जेन है, उही मन ला जेन है अपराध जेन कबूल कर प्रेशर बनात रहिस हे, दबाव बनात रहिस हे, जेकर बाद जेन जैन परिवार है, वो मन अउ जेन शव रहिस हवय, जेन महिला के जेन शव रहिस हे, ओला सड़क में रख के पूरा कम से कम 4 से 5 घंटे तक जेन चक्का जाम करके रख दे रहिस हवय। जेकर बाद तमाम जेन बड़े अधिकारी है, ओमन ला देवकर आय बर मजबूर कर दिस हवय। जब अधिकारी मन के आदेश निकलिस हवय कि जेन दू आरक्षक, एक आरक्षक अउ एक रहिस हवय, जेन बुजुर्ग संग जेन बदसलूकी करे रहिस हे, दुर्व्यवहार करे रहिस हे, ओमन ला लाइन अटैच करिस हे। ओकर बाद जेन हवय, शव ला जेन अंतिम संस्कार करे गिस, अउ आज जेन खबर मिल निकल के आइस हवय कि जेन आरोपी है, जेन हत्या करे रहिस हे, वो महिला के जेन हत्या करे रहिस हे, ओला बालोद से पुलिस ह गिरफ्तार करे हवय। संगे संग अब वो कहाथे कि एकर पहली भी वो तीन हत्या कर चुके हवय। जी। ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद टुमेश। त अभी आप मन देखेव बेमेतरा के घटना, जेन म एक हत्या हो गए रहिस हे, तेकर बाद फिर पुलिस प्रशासन के कुछ कर्मचारी मन के द्वारा परिवार के ऊपर ही दबाव बनाए जावत रहिस हे कि हत्या ला कबूल लेवव। तेकर बाद फिर ओकर बाद बहुत विरोध भी होइस हे, पूरा अधिकारी मन आइन, तेकर बाद ये बात के आश्वासन दिए गइस कि जेन अइसना कर्मचारी हे पुलिस विभाग के, तेन मन ऊपर कार्यवाही करे जाही, ओमन ला लाइन अटैच करे गइस। तेकर बाद ये पूरा घटनाक्रम म जेन नया परिवर्तन आज देखे ला मिलिस हे कि आरोपी ह पकड़ा गे हे। आरोपी यहू बात ला कबूले हे कि ओकर पहली भी वो तीन अउ हत्या कर चुके हे। त एला एक पुलिस प्रशासन के बड़े कामयाबी के रूप म देखे जा सकत हे। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।